अस्सलामुअलैकुम। अळुगड नवकी सारा मोहम्मद मोहम्मद अळुगड उशाळा दे मेळनी ईजादी फशकर मी बेबे कोको अदे कुदिगे ईजादी फशकर पेपर मी समरीने एकी मस्तका मोरकत बलाल देवे पेपर मी रेस्कारे अदि कोम्मेरेहकु मिकारो एव्वड होदाने ನೆಪ್ಪಪ್ಪಾರುಮಿ ಕಣ್ವರೆ ವರ ಹಿಂಗಿಯ ವೀರೈಕ ವರ ಹಿವ್ವರುಗದ ಬತಲೆವ್ವೆ ಸ್ಟೀರಿಯೋಡೆ ಪೈಪ್ಪಾರುಮಿ ಲೋಂಚೆ ಮಿ ಅರಾಳು ತಕುತೆರೇಗ ದುವ್ವ ವರ ಬಾರದ್ ಲೋಂಚೆ ಬೈ पारवी रॉकेट है एक ही गुरा हाथ पलाला देवे रॉकेट है पारवी टीवी है एक बंच की मजा प्रोग्राम था अन्य टीवी है तिये कुदिन नहीं था तिये कोमे कुछ कव्वे मीगे जादू की फशगड़े लिबिन हमें कड़ी बेनुवानी आदागे फशकड़का और पैवर जादू के तो तेरी ही आला जज़ाकल्लाह खैरन